Assalamu alaikum. Welcome to back my channel Kings React. Yeah. मेरा नाम है रखा किंग और मेरे साथ है अली। आज हम जिस वीडियो पे रिएक्शन देने वाले हैं वो है उसका रेली मकतूब से सीरत नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे जो वीडियो बना रहे हैं उन पे है। एपिसोड 3 है और पहले वन पार्ट हम 2 पार्ट में कर रहे हैं। वन पे हम कर चुके हैं, तो अभी सेकंड पार्ट है जिस पे हम रिएक्शन देंगे, वीडियो देखेंगे और उसके बाद अपना फीडबैक देंगे। तो बहुत माशाल्लाह नॉलेज वाली वीडियो है, तो देखते हैं। तो सबसे पहले हमारा चैनल जो पहले मैं बाद में बोलता हूँ, अभी इस बार मैं पहले बोल रहा हूँ कि लाइक कमेंट और शेयर ज़रूर करें अपने दोस्तों के साथ, अपनी फैमिलीज़ के साथ, क्योंकि ज़्यादा से ज़्यादा हम इस्लामिक वीडियो लेकर आते हैं वो इस वजह से ताकि दीन इस्लाम में जो कमी पेशी हो हर एक इंसान, मर्द औरत को, हर एक को मालूम होना चाहिए और इसमें फ़ायदा हमारा ही फ़ायदा है। तो हमारे वीडियो को लाजमी पूरा देखा करें, पूरी वीडियो देखा करें, जिससे हमें भी हौसला होता है कि हमारी वीडियो जो हमारे भाई, हमारी बहनें, हमारे सब दोस्त जो हमारे देखते हैं वीडियो को, तो चलें जी वीडियो शुरू करते हैं, फिर उसके बाद अपना रिएक्शन देते हैं। जिस जंग में जुर्हम कबीले ने कातूरा कबीले को हरा दिया और उन्हें मक्का की इस वादी से बाहर निकाल दिया और पूरा का पूरा कंट्रोल जुर्हम कबीले के पास आ गया। अब आने और जाने दोनों तरफ का टैक्स जुर्हम कबीले वाले ही वसूल करते। धीरे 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 वक्त का पहिया घूमता रहा। जुर्हम कबीले की कुछ नस्लें बदलती चली गईं और इनके अंदर इतना ज़्यादा करप्शन पैदा हो गया कि अब ये हज करने वाले हाजियों से भी पैसा वसूलने लगे। जमजम के पानी पिलाने का भी ये पैसा लेने लगे। ये गलत है, पानी से पैसा बनाया जा रहा है। जमजम के पानी का पैसा देना होगा, ये बात मंजूर नहीं। ये अल्लाह का पानी है, जुर्हम की मलकियत नहीं, याद रहे। जमजम के पानी पिलाने की उजरत पर कुछ लोगों को एतराज है, तो ना पिए पानी, कह दो अपना कुआं खुद खोद लें। और इस तरह की बातों से आसपास के कबीले बहुत ज़्यादा परेशान थे, लेकिन क्योंकि जुर्हम पहले से बहुत ज़्यादा एस्टैब्लिश थे, बहुत बड़ा उनका कबीला था, तो बाकी के कबीले उनके खिलाफ खड़े नहीं हो पाते थे। धीरे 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 अल्लाह सुब्हानहू ताला के दीन का जो इब्राहीम अलैहिस्सलाम ने इन्हें सिखाया था उसका इन्होंने मजाक बना कर रख दिया, एक पैसा, एक बिजनेस की चीज़ बना के रख दिया। लेकिन जुर्हम कबीले का ये सबसे बड़ा गुनाह नहीं था। उनका सबसे बड़ा गुनाह था काबा की बेअदबी। हिस्ट्री के पन्नों में एक ऐसा वाक़या दर्ज है जिसे सुनकर आपके रोंगटे खड़े हो जाएंगे। जुर्हम कबीले में 2 आशिक रहा करते थे, ईसाफ और नायला। खुलेआम मोहब्बत करना, अपनी खूबसूरती का दिखावा करना, कहीं भी किसी भी जगह पर जलील हरकतें करना इनके लिए आम बात थी और इनका ये रवैया पूरे जुर्हम कबीले में मशहूर था। वो देखिए, निकल पड़ी आशिकों की टोली फिर से। कमबख्तों को न मौत आती है न शर्म। मौत आए हमारे दुश्मनों को। और एक दिन ये दोनों अपनी हवस में, अपनी नापाक मोहब्बत में इतने ज़्यादा चूर हो गए कि इन्होंने अल्लाह के घर की भी इज्जत नहीं रखी। वो हज का महीना था, लोग तवाफ में मशगूल थे और रात के किसी अंधेरे में काबा के अंदर ईसाफ और नायला चुपके से अंदर चले गए। उस रात आसमान का जी चाहा कि वो फट पड़े, लेकिन वो गरज कर रह गया। सुबह जब दरवाजे खोले गए तो लोग ये देखकर हैरान रह गए कि वहां पत्थर के 2 बुत खड़े हुए थे। देखो उन्हें, अल्लाह ने सचमुच उन्हें पत्थर बना दिया है। इन लोगों ने हद कर रखी थी। जुर्हम कबीले वाले समझ गए कि ये अल्लाह की तरफ से एक वार्निंग है। इन लोगों ने इन दोनों बुतों को उठाकर जमजम के पानी के पास रख दिया ताकि लोग इनसे इबरत ले सकें। धीरे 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 गुजरते वक्त के साथ
शैतान ने अपना वसवसा फैलाना शुरू कर दिया। उसने उन लोगों को कहना शुरू कर दिया कि अरे ये तो इश्क के देवता हैं, मोहब्बत तो ईसाफ और नायला की तरह की जाती है। और फिर कुछ सदियों के बाद लोग ईसाफ और नायला की पूजा करने लगे, उन्हें इश्क की देवी और देवता मानने लगे। ऐ इश्क की देवी, मुझे भी मेरी मोहब्बत दिलवा दे, मेरी मन्नत पूरी कर दे। अब ये बात सुनने में बड़ी अनकॉमन लगती होगी आपको, लेकिन ये हमारे माशरे में बहुत आम है। जैसे मिसाल के तौर पे हम गाना सुनते हैं और उसमें सिंगर बड़े आराम से कहता है कि मांग रहा हूँ जो मेरा है, जाता क्या तेरा है, मैंने कौन सी तुझसे जन्नत मांग ली है। तो क्योंकि हमारे लिए बहुत कॉमन है, बहुत आम बात है, इसी तरह ईसाफ और नायला को पूजना उस ज़माने में बिल्कुल आम बात थी। तो जैसा मैंने कहा कि बहुत सारे कबीले आसपास थे, बहुत ज़्यादा कमज़ोर थे, इनके ख़िलाफ़ खड़े नहीं हो पाते थे। तो दो कबीलों ने ये फ़ैसला किया कि वो मिलकर इन जुर्हम कबीले वालों का मुकाबला करेंगे। आप बकर कबीले के सरदार हैं, इसीलिए हम आपके पास आए हैं। कुजाहा कबीले को आपकी मदद, आपका साथ चाहिए। अब पानी सिर से ऊपर हो चुका है। मेरी राय यह है कि आप और हम साथ मिलकर जुर्हम पर हमला करें। क्या आप अल्लाह के घर की खातिर, उसकी तौहीद की खातिर हमारा साथ देंगे? अल्लाह की तौहीद के लिए मैं आपका साथ दूंगा। ये दो कबीले थे, बनु कुजाहा और बनु बकर। इन दोनों कबीलों ने मिलकर जुर्हम कबीले के ऊपर हमला कर दिया। ये जंग का सिलसिला कुछ दिनों तक चलता रहा। जुर्हम कबीले वाले समझ गए कि अब हमारा जीतना आसान नहीं। उनकी हार उन्हें साफ नजर आने लगी। हमारा कबीला बुरी तरह से हार रहा है। शायद 1-2 दिन में वो सरहदें तोड़कर हमारे घरों में घुस आएंगे। ये हमारे घरों तक घुस आए हैं। अब समझदारी इसी में है कि यहाँ से निकल जाएं। मगर उससे पहले एक काम करना होगा जिससे ये खुद यहाँ से भाग जाएं। जुर्हम कबीले वालों ने ये फैसला किया कि हम मक्का के पानी को दफन कर देंगे। ना पानी होगा और ना ही यहाँ पर कुजाहा कबीले वाले रुकेंगे। वो अपने आप कुछ दिनों बाद यहाँ से भाग जाएंगे। वो रात शायद काली सियाह थी, जिस रात इन लोगों ने अंधेरे में अपना सारा माल, सोना चांदी, सारी कीमती चीज़ें जमजम के कुएं में डाल दी। इन सारी चीज़ों में 3 चीज़ें सबसे ज़्यादा इम्पॉर्टेंट हैं, जो हम आगे सीरतुन नबी में जाकर पढ़ेंगे। पहली चीज़ थी 2 सोने के हिरन, दूसरी चीज़ थी ये काबा की तलवारें, और तीसरी चीज़ थी हजरे असवद। इसके अलावा और भी जो माल वाल था, इन लोगों ने वो सब उस कुएं के अंदर डाला और कुएं को इस तरह से पाट दिया कि जैसे उसका नामो निशान वहाँ से गायब हो गया हो। कुजाहा कबीला, बनु बकर कबीला जब यहाँ आए तो वह हैरान हो गए ये देख कर के वहाँ पानी मौजूद ही नहीं था। उन्होंने हर जगह ढूंढा, सब जगह तलाश की, लेकिन वहाँ कहीं पानी नजर नहीं आया। महीनों हो गए, मैं हैरान हूँ कि जमजम का कुआं जमीन निगल गई या आसमान। जमजम के पानी के बगैर यहाँ रहना मुश्किल होगा। मेरे ख्याल में हमें ये जगह छोड़ देनी चाहिए। ये हमारी बहुत बड़ी भूल होगी। ये अल्लाह का घर है, वो इस जगह को संभाल लेगा। इस बात पर आप और गौर कर लीजिए, जमजम के पानी के बगैर यहाँ कोई जिंदगी नहीं। उसके बावजूद भी बनु कुजाहा और बनु बकर मक्का छोड़कर नहीं गए, क्योंकि जैसा मैं पहले ही मेंशन कर चुका हूँ कि आसपास कुछ इलाके ऐसे थे जहाँ छोटे मोटे कुएं थे, जहाँ पर सीजनल पानी आया करता था। इसके अलावा बारिश होती थी तो उससे पानी जमा हो जाया करता था। तो पानी कम तो था, लेकिन उससे ज़्यादा इम्पॉर्टेंट था लोबान के कारोबार का वो रूट जिससे पैसा आया करता था। और कुजाहा कबीले वालों को इस बात का पूरा यकीन था कि जिसने काबा बनाया है वही इस पूरे मक्का को संभाल लेगा। तो वो इधर उधर के इलाकों से लाया हुआ पानी, अपने पास जमे हुए पानी से सौदागरों की खिदमत किया करते और उनसे टैक्स वसूल लिया करते। इस बीच में उनकी कोशिशें चलती रहीं जमजम के पानी को ढूंढने की, लेकिन गुजरती नस्लों के साथ जमजम का पानी बिल्कुल गायब हो गया, किसी को मिला ही नहीं। और वक्त के साथ जमजम का पानी एक दास्तान बन गया, एक ऐसी कहानी बन गया जो बूढ़े लोग अपने बच्चों को सुनाया करते। मेरे परदादा के दादा बताते थे कि जमजम का पानी हर वक्त बहता रहता था, ठंडा मीठा। लेकिन अम्र बिन हारिस बिन मजाज जुरहुमी ने खाना काबा के दोनों हिरन
اور اس کے کونے میں لگا ہوا پتھر حجر اسود نکال کر زمزم کے کنویں میں دفن کر دیا اور اپنے قبیلے بنو جرہم کو ساتھ لے کر یمن چلا گیا۔ تقریباً 300-350 سال گزر چکے تھے۔ مکہ کی وادی میں، مکہ کی ہوا میں لبیک اللہم لبیک کی تلبیہ گونج رہی تھی۔ ابھی تک مکہ اور کعبہ پر قزاح قبیلے کا کنٹرول تھا اور ان کا نیا سردار عمرو ابن لوہے تھا۔ اب اس نام کو بہت غور سے سنیے گا، عمرو ابن لوہے، کیونکہ یہی وہ پہلا انسان تھا جو کعبہ کے اندر پہلا بت لے کر آیا، وہاں کا سب سے بڑا بت ہبل۔ ہماری دعا کو اللہ تک پہنچا دے۔ ہبل کی شان سلامت رہے۔ عمرو ابن لوہے واز اے گڈ مین، وہ ایک اچھا آدمی تھا، وہ لوگوں کی مدد کرتا تھا، اپنے قبیلے والوں کا دھیان رکھتا تھا، بزنس کو بڑھانے کے نئے نئے طریقے سوچا کرتا اور کاروبار کے سلسلے میں اکثر سفر میں رہا کرتا۔ اور انہی سفروں کے دوران جب وہ ایک بار شام یعنی سیریا میں تھا تو اس نے دیکھا کہ وہاں کے لوگ چھوٹے چھوٹے بتوں کے آگے اپنے سر جھکاتے ہیں۔ وہ یہ دیکھ کر حیران رہ گیا۔ اس نے اپنے ساتھیوں سے پوچھا کہ بھائی یہ کیا معاملہ ہے؟ میں حیران ہوں، آپ اتنے کامیاب مال و دولت والے ہو کر ان پتھروں کے آگے سر کیوں جھکاتے ہیں؟ یہ بات میری کچھ سمجھ میں نہیں آئی۔ یہ ہمارے مددگار ہیں، انہی کے ذریعے ہم اپنی بات اللہ تک پہنچاتے ہیں۔ اور ہم اس قابل نہیں کہ اس سے سیدھے بات کر سکیں، قاضی سے پہلے وکیل کی ضرورت ہوتی ہے میرے دوست۔ لیکن اللہ تو ایک ہی ہے نا، اور ہمیں اسی سے مانگنا چاہیے۔ عمرو کے وہ ایک اللہ والے جواب پر وہ سب لوگ ہنس دیے۔ ان لوگوں نے اس سے کہا کہ بے شک وہ اللہ ایک ہے جو سب کو چلاتا ہے، پر کیونکہ اس کے اوپر ساری دنیا کا بوجھ پڑا ہوا ہے، اس کے علاوہ ہم اتنے ناپاک ہیں، اتنے گندے ہیں، اتنے گناہگار ہیں کہ ہم اس سے ڈائریکٹ بات نہیں کر سکتے۔ اس وجہ سے ہم نے ان چھوٹے چھوٹے بتوں کو اپنا وزیر چن رکھا ہے، اپنا میسنجر چن رکھا ہے۔ یہ لوگ اس ایک اللہ کے پاس ہماری سفارش لگاتے ہیں اور ہمارے کام بنواتے ہیں۔ اور یہی وجہ ہے کہ آج ہمارا نام ساری دنیا میں ہے۔ اوہ، اب سمجھا آپ کی کامیابی کا راز۔ سیریا کے سوداگروں کی یہ بات سن کر عمرو ابن لوہے کمتری کا شکار ہو گیا، یعنی انفیریورٹی کمپلیکس کا شکار ہو گیا۔ اسے لگا یہ مکہ والوں سے زیادہ ڈیولپڈ ہیں، مکہ والوں سے زیادہ کاروبار جانتے ہیں، سمجھدار ہیں، تو یعنی ان کا یہ طریقہ بھی بالکل صحیح ہوگا۔ آپ کی بات نے میرے دل اور دماغ کو روشن کر دیا ہے۔ کیا آپ مجھے بھی ایک مددگار دے سکتے ہیں تاکہ مکہ بھی خوشحال ہو سکے؟ کیوں نہیں، تمہارے لیے جان بھی حاضر ہے۔ بہت شکریہ اس عزت کے لیے۔ بالکل اسی طرح سے اس نے بھی ان کے کلچر کو ایکسیپٹ کر لیا، یہ سوچ کر کہ اس سے مکہ اور زیادہ کامیاب ہوگا اور ان کا بزنس اور بڑا ہو جائے گا۔ اور پھر اگلے دن صبح وہ ایک بڑا بت اپنے قافلے کے ساتھ لے کر مکہ کی طرف چل پڑا۔ اس کے چہرے پر ایک نئی چمک تھی، ایک الگ مسکان تھی۔ عمرو کو اندازہ نہیں تھا کہ وہ اپنے ساتھ مکہ کی تقدیر لے کر چل رہا ہے۔ کئی دنوں کے لمبے سفر کے بعد جب وہ مکہ واپس پہنچا تو اس نے اپنے لوگوں کو بتایا کہ وہ بہت دور سیریا سے بت لے آیا ہے اور یہ بت ان کی کامیابی کا راز بنیں گے۔ اب کیونکہ یہ لوگوں کی فلاح کے لیے کام کرتا تھا، بہت زیادہ جنرس انسان تھا، تو ان لوگوں نے اس کی بات کو ایکسیپٹ کر لیا اور اس طرح کعبہ کے اندر سب سے پہلا بت عمرو ابن لوہے نے رکھ دیا۔ اے ہبل، ہماری دعاؤں کا وسیلہ بن۔ اے ہبل، بچے بھوک سے مر رہے ہیں، رحم کر، رحم۔ ہماری دعا کو اللہ تک پہنچا دے۔ ہبل کی شان سلامت رہے۔ اور اس شرک کو عام کرنے کے لیے عمرو ابن لوہے نے ابراہیم علیہ السلام کی سکھائی تلبیہ کو بھی چینج کر دیا، جہاں لوگ کہتے تھے لبیک اللہم لبیک، لبیک اللہم لبیک، لبیک لا شریک لک لبیک، یعنی اللہ میں آپ کے ساتھ کسی کو پارٹنر نہیں سمجھتا، نہ ہی کسی کو پارٹنر رکھتا ہوں۔ اب اس تلبیہ کے اندر ایک نئی چیز ایڈ ہو گئی۔ وہ چیز کیا تھی کہ اللہ میں آپ کو کسی اور کے ساتھ شریک نہیں کرتا۔ اے اللہ، تیرا کوئی ساجھیدار نہیں سوائے ان کے جو تیرے ہی غلام ہیں، تو اپنے وسیلوں کا بھی مالک ہے اور ان کی ہر چیز کا بھی۔ اور بس اس طرح
पूरे अरेबिया के अंदर शिर्क फैल गया। धीरे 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 गुजरते वक्त के साथ हर कबीला अपना एक नया बुत ले आया और इस तरह काबा के अंदर 360 बुतों को रख दिया गया। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की एक हदीस हमें मिलती है जिसमें उन्होंने बताया कि उन्होंने ख्वाब में अम्र इब्न लूहे को देखा जो जहन्नम की आग में अपनी इंटेस्टाइन को, अपनी आंतों को घसीट रहा था। अगर आप बुत परस्ती के इस पूरे सिस्टम को और डिटेल में समझना चाहते हैं तो आप मेरे पेज पर जाकर सूरह कुरैश वाली वीडियो देख सकते हैं जिसमें हमने कुरान की आयतों के साथ ये पूरा मामला समझा है कि कैसे ये लोग बुतों के ऊपर डिपेंडेंट हो गए, उनसे इनका कारोबार, इनकी ज़िंदगियां चलने लगी। अब समझते हैं कि सीरतुन नबी के इस एपिसोड से हमें क्या लर्निंग्स मिलती हैं, क्या टेक अवेज मिलते हैं, क्या सबक हासिल होते हैं। सबसे पहला लेसन है द कमोडिफिकेशन ऑफ द सीक्रेट, यानी जब आप अल्लाह सुब्हानहू तआला के काम को एक कमर्शियल बिजनेस बना लेते हैं तब इस तरह के अज़ाब आप पर आ जाते हैं। जैसे जुर्म कबीले ने क्या किया, उनको काबा की जिम्मेदारी दी गई थी, उन्हें चाहिए था कि हाजियों के साथ इज्जत से पेश आते, उनके साथ अच्छा मामला रखते और जो जायज़ उनके बनते थे पैसे वो ले लिया करते, जो भी उनके सर्विस के पैसे हुआ करते थे। लेकिन वो बदसलूकी करने लगे, बदतमीज़ी करने लगे, उन्हें धोखा देने लगे। अब यहाँ पर उन लोगों की बात नहीं हो रही जो कुरान पढ़ाते हैं या हदीस पढ़ाते हैं या फिर मस्जिदों में इमाम हैं। यहाँ बात हो रही है उन लोगों की जिन्होंने दीन को कमर्शलाइज कर दिया है, यानी तावीज़ बेचना, चिराग बेचना, अल्लाह के कलाम को नज़र उतारने का तरीका बताकर बेचना और उसके एवज में पैसे लेना। दोस्तों ये देखिए, औलाद और माल बढ़ाने का चिराग, साथ ही साथ आयतुल कुर्सी की कटोरी, आज ही बुक करें। दूसरा है डिसेंसिटाइजेशन टू सिन। अब देखिए, शिर्क एक दिन में पैदा नहीं होता। सबसे पहले इंसान अपना अदब खोता है और फिर धीरे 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 गुजरते वक्त के साथ आप शिर्क में पूरी तरह से मुब्तला हो जाते हैं और इतने ज़्यादा मुब्तला हो जाते हैं कि फिर उसमें से निकलना बहुत ज़्यादा मुश्किल हो जाता है। वो आपकी ज़िंदगी के लिए आम बात हो जाती है। जैसे अभी क्रिसमस आने वाला है तो लोग कहेंगे मैरी क्रिसमस, इसका मतलब होता है कि मुबारक हो, अल्लाह को बेटा हुआ है, अस्तगफिरुल्लाह। अब जब अल्लाह सुब्हानहू तआला ने पहले ही कह दिया कि लम यलिद वलम यूलद, ना उनका कोई बेटा है ना वो किसी के बेटे हैं, तो अब जब आप ये बात कहते हैं तो वो शिर्क की कैटेगरी में आ जाती है। तो जैसा हमने देखा कि कैसे अम्र इब्न लूहे बहुत ज़्यादा इम्प्रेस था सीरिया वालों से, बिल्कुल सेम एटीट्यूड आज हमारी ज़िंदगी में है। हम बड़े आराम से वेस्ट कल्चर को अपनाते हैं, वेस्ट के तरीक़ों को अपनाते हैं, ये सोच कर कि हम भी उतने ही कामयाब हो जाएंगे जितने कामयाब वो हैं। लेकिन असल में हमारा एटीट्यूड ये होना चाहिए कि हम दुनिया की हर टेक्नोलॉजी को इस्तेमाल करें, उसको मास्टर करें, लेकिन वो तौहीद और अल्लाह के हुक्म के बीच में नहीं आनी चाहिए। I never said Merry Christmas to anybody and I've never offended anybody. मैंने कभी किसी को मेरी क्रिसमस नहीं कहा और कभी किसी को बुरा भी नहीं लगा। मैंने असल में ये कहा, मैं दुआ करता हूँ कि अपनी फैमिली के साथ आपका वक्त बहुत अच्छा गुजरे। और दरअसल कुछ मौक़ों पर जिन लोगों के लिए मैंने दुआ की, उन्होंने पूछा तो तुम मेरी क्रिसमस क्यों नहीं बोलते? तब मैं खुलकर कहता हूँ क्योंकि मैं नहीं बोल सकता, क्योंकि मैं मानता हूं कि जीसस अल्लाह के पैगंबर हैं, बेटे नहीं। बल्कि मुझे लगता है कि ये जीसस के खिलाफ एक बहुत बड़ा झूठ है। लेकिन अगर आप कभी इस पर बात करना चाहें तो हम कर सकते हैं। But if you ever want to talk about that, we can. Really, you believe that? Yep, I do. Yep, I love Jesus too much. It's making me not say it out of love for him. मिसाल के तौर पर आज बहुत सारे लोग कमेंट्स में लिखते हैं, आपकी हिम्मत कैसे हो रही है एआई यूज़ करने की, आप एआई इमेजेस बनाते हैं। मैं उन लोगों से कहता हूं कि आप जाइए नुमान अली खान साहब को देखिए। यकीन इंस्टीट्यूट ने एक पूरा रिसर्च पेपर पब्लिश किया है एआई के यूज़ के ऊपर। इसके अलावा बहुत सारे स्कॉलर्स कहते हैं कि हमें एआई को मास्टर करना होगा, हमें एआई को सीखना होगा, क्योंकि एआई की टेक्नोलॉजी चलती चली जाएगी, हम शायद उसमें कहीं बहुत पीछे रह जाएं। One of the positives is people are using AI to generate Islamic videos. It's a positive thing to do. उम्मीद करता हूँ कि वीडियो पसंद आई होगी, बात समझ आई होगी। अगर हो सके तो इस QR कोड को स्कैन करके आप मेरी इस कम्युनिटी को ज्वाइन कीजिए ताकि मैं और ज़्यादा और बेहतर और जल्दी और सारी वीडियोस बना सकूं। इस वक्त हमारी टीम में राइटर, एडिटर, साउंड डिज़ाइनर, मोशन ग्राफिक आर्टिस्ट, एनिमेटर, एआई के फ़ोटो जनरेट करने वाला, सब कुछ मैं अकेला हूँ।
کبھی کبھی میرے ایک کزنز میری ہیلپ کرنے کے لیے آ جاتے ہیں، شوٹ فوٹ کرا دیتے ہیں، اس کے بعد پھر یہ بھی اپنے کالج اور نوکریوں میں بزی ہو جاتے ہیں۔ تو اگر ہو سکے تو ہماری اس کمیونٹی کا حصہ بنیے، ہمیں سپورٹ کیجیے تاکہ ہم اور بہتر اور بڑھیا کام کر سکیں۔ اس کے علاوہ کامنٹ سیکشن میں مجھے یہ ضرور بتائیے کہ آپ کا اس ویڈیو کو لے کر کیا فیڈ بیک ہے، آپ نے کچھ سیکھا یا نہیں سیکھا۔ جزاکم اللہ خیر، السلام علیکم۔ جی یہ تو تھی آج کی ویڈیو، جو کہ سیرہ نبوی کا جو ہے ایپیسوڈ 3 اس کا سیکنڈ پارٹ، کیونکہ ہم نے فرسٹ پارٹ کل دیکھ لیا ہوا تھا۔ تو بہت اچھی نالجیبل ویڈیو لگی ہے، کیونکہ مکتوب بھائی کی جو بھی ہم ویڈیو دیکھ رہے ہیں نا، یہ سیرہ نبوی سے پہلے بھی، اس میں بھی کافی ڈیٹیل سے انہوں نے نا سمجھایا ہوا ہے، ہسٹری، ساری ہسٹری کافی ڈیٹیل سے سمجھائی ہوئی ہے۔ کیونکہ ہم یہ جب سے سیرہ نبوی شروع کی ہے، اس میں پہلے پارٹ میں ہمیں جو نئی چیز پتہ لگی تھی وہ یہ چلا تھا پتہ کہ مکہ کو، عرب کو ہی اسلام کے لیے کیوں چنا گیا۔ دوسرے ایپیسوڈ میں ہمیں یہ پتہ چلا تھا کہ زمزم کی ہسٹری کیا ہے، اور یہ تیسرے ایپیسوڈ میں ہمیں یہ نئی چیز پتہ چلی ہے کہ خانہ کعبہ میں پہلا بت کس نے رکھا اور جہاں سے شرک شروع ہوا۔ یعنی کہ ہر ایپیسوڈ میں ایسی نئی بات پتہ چل رہی ہے جو ہمیں پہلے معلوم نہیں تھی۔ اسی لیے آپ کو بھی یہی سجیسٹ کرتے ہیں کہ یہ پورا ایپیسوڈ جو ہم ریلیز کرتے ہیں، اپلوڈ کرتے ہیں، اس کو پورا ڈیٹیل سے دیکھا کریں۔ ہم آپ کی ہی آسانی کے لیے یہ پورے ایپیسوڈ کو 2 حصوں میں اپلوڈ کر رہے ہیں، تاکہ آپ لوگوں کو بھی ٹائم مل سکے دیکھنے کے لیے، اور ہم بھی ایزیلی اس کو ایڈٹ کر کے اپلوڈ کر سکیں۔ باقی بھائی سے پوچھتے ہیں، کیونکہ آج کل دور ہے، میڈیا کا دور ہے، زیادہ تر لوگ یہ ویڈیوز وغیرہ دیکھ رہے ہیں، لائیو ویڈیوز میں بیان علماء اکرام کے سن رہے ہیں، اس سے اپنے نالج میں زیادہ اضافہ کر رہے ہیں۔ بہت کم لوگ ہیں جو مسجدوں میں جا رہے ہیں یا مدرسوں میں جاتے ہیں یا کہیں جا کے کسی عالم کے پاس بیٹھتے ہیں اور علم حاصل کرتے ہیں، وہ ابھی میرے خیال میں نہ ہونے کے برابر ہے۔ زیادہ تر لوگ ایسے ہی یہ ویڈیو، اور لوگ اپنے کاروبار میں، اپنے کاموں میں مصروف ہیں، رات کو 1 گھنٹہ 2 گھنٹے ملتے ہیں تو یہ میڈیا سے ہی، سوشل میڈیا سے ہی ویڈیوز وغیرہ دیکھتے ہیں اور نالج حاصل کرتے ہیں۔ تو اس لیے ہم نے بھی یہ والا یعنی نظام شروع کیا ہے کہ ہم نالج والی ویڈیوز جو اسلامک ہیں وہ لائیں اور آپ لوگوں تک بھی پہنچائیں، آپ لوگ بھی دیکھیں، ہم بھی دیکھیں۔ اور سب سے زیادہ یہ ہے کہ اسلام میں کیا چیز ہے، اسلام کیا چیز ہے، یعنی اسلام لوگ کیوں فالو کرتے ہیں اسلام کو۔ ایسے بہت سے غیر مذہب لوگ ہیں جن کے، ہمارے بھی اور ہم ایز اے مسلم بھی ہیں، جن میں اکثر دماغ میں سوالات اٹھتے ہیں، یہ کیوں ہوا تھا، یہ کیوں نہیں ہوا۔ تو ایسے کچھ لوگ بتا سکتے ہیں، بتا دیتے ہیں، لیکن زیادہ سے زیادہ جو معلومات ہے وہ ریلی مکتوب سے مل رہی ہے۔ ہمارے کوستانی بھائی ہیں، ان کا چینل ہے، وہ بھی ماشاءاللہ بہت ڈیٹیل سے بتاتے ہیں۔ تو میری آپ سے درخواست یہی ہے کہ ہماری جو ویڈیو ہے نا، وہ دل سے دیکھیں اور ضرور دیکھیں، پوری دیکھا کریں اور سمجھ جا کریں کہ اسلام کی ہسٹری کو کب انسان کو معلوم ہونا چاہیے۔ جیسے ابھی وہ کیسے ان کی ایک واقعہ زیادہ تر ریلی مکتوب بھائی نے بتایا ہے کہ ایسے لوگوں کو، میں جہاں تک کہہ سکتا ہوں کہ کسی کو علم میں نہیں ہوگا کہ خانہ کعبہ میں بھی وہ لڑکا جو ایک دوسرے سے محبت کرنے والے تھے، وہ خانہ کعبہ میں رات کو اور حج کے مہینے میں چلے گئے، تو اللہ تعالیٰ نے انہیں عبرت کا نشان بنا دیا۔ تو یہ ہے کہ توکل اللہ کرنا چاہیے، اللہ پہ توکل کرنا چاہیے، اللہ تعالیٰ کو ایک مانو، اس کو کسی کے ساتھ شریک نہیں ٹھہراؤ، اللہ سے مانگو، اللہ سے دعا مانگیں، ٹھیک ہے۔ تو ماشاءاللہ بہت ساری ایسی باتیں ہیں جو ملتی ہیں، علم میں اضافہ ہوتا ہے۔ تو یہ تھا ہمارا ری ایکشن۔ تو ہماری کمنٹ کریں، لائک کریں، ویڈیو پوری دیکھیں، اپنے دوستوں کو بھی شیئر کریں، اور ہمارے چینل کو سبسکرائب لازمی کیجیے گا۔ تو پھر ملتے ہیں انشاءاللہ نیکسٹ ایپیسوڈ میں۔ اوکے جی، اللہ حافظ۔